Festival. This is the second episode. Now we will begin with Ganjong Deoghar Himalayan Tibet Performing Arts from Kalimpong. Please give them a round of applause. एउटा जोरदार तालीको साथमा उहाँहरूलाई स्वागत गर्नुहोस् है। हिमाली भेगमा आफ्नो कल्चर बचाएर आफ्नो कल्चर माथि काम गरेर है यो सुरहरूलाई यो जुन चाहिँ गीतहरूलाई जिउँदो राख्नु, गीत गायो भने मात्रै बाँच्छ, इन्स्ट्रुमेन्ट बजायो भने बाँच्छ र तपाईहरुले उहाँले बजाउनु भएको यो जुन चाहिँ इन्स्ट्रुमेन्टहरु देख्नु हुँदैछ यो एकदम पौराणिक इन्स्ट्रुमेन्टहरु हो जो आजसम्म तपाईहरुले सुन्नु पाउनु हुँदैछ र यहाँ जति पनि आउनु भएको छ तपाईहरु एकदमै भाग्यमानी ठान्नुहोस्। यो इन्स्ट्रुमेन्टहरु यो आवाजहरु तपाईहरुले सुन्नु पाउनु हुँदैछ र देवघरबाट यो ब्यान्डलाई म अलिकति इन्ट्रोड्युस गर्न चाहन्छु। उहाँहरु हुनुहुन्छ सान्डुप छिरिङ, लेन्डुप भोटिया, केल्सा
ड्रेस लगाएर आफ्नो भाषामा है आफ्नो इन्स्ट्रुमेन्ट बजाएर गाउनु कमी होइन, कम्ती छैन। र यो अन्तिम प्रस्तुति रहेको छ देवघर हिमालयन टिबेट पर्फर्मिङ आर्ट्सको। Our traditions। जी हाँ, यह मंच सिर्फ प्रदर्शन के लिए नहीं है, ये मंच सिर्फ नाच गान के लिए नहीं है, ये मंच सिर्फ एंटरटेनमेंट के लिए नहीं है, लेकिन ये मंच वह मंच है जहां पे हम प्रदान कर रहे हैं ये मंच उन लोगों के लिए जो अपनी सभ्यता, अपनी कल्चर, अपनी संस्कृति को बचाना चाहते हैं। जी हाँ, आज हम इतना मॉडर्न हो चुके हैं कि हमें अपनी ही संस्कृति को अंगालने में थोड़ी झिझक होती है। Ladies and gentlemen, have you ever heard of Snow Lion? Ladies and gentlemen, if you have heard, you will watch it today. So, without much further ado, we have next up Gyanzong Delgar Himalayan Tibet Performing Arts. They will be now performing the Snow Lion Dance. Give it up for them. Hello, hello. Let us felicitate the boys so you can see them. They were the Snow Lions. Weren't they amazing? Come on, audience, let us all give them a huge round of applause. They deserve it. Thank you so much for keeping the tradition alive. Of Tenzing Nima.
देवांश छेत्री, कर्मा संगे, Sang Bhutia, Mr. Yada 8, She's a vlogger, I can see that. one of the amazing performance by Ganzong, Deoghar, Himalayan Tibet. They just performed their art, and I am sure that we all were mesmerized by their performance.